देखत रहू ना बेटा। देखत रहबो। अच्छा मोटा। हाँ, बोल ना बेटा। हाँ। ए डहर ले नहीं जान, ओ डहर ले जाथस। ओ डहर ले जाथस। ये दे संगवारी हो, पहुँच गए हमन बोल। आओ। जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे मोर आज के ब्लॉग में। और आज हमन आए हवन एक ठो विशेष बूता लेके। विशेष बूता ये हे कि आज एक हावे हे हमर भांची के बर्थडे दे, नवमिया के, तो एकर जन्मदिन हे, त एक दर्शन करे जाना हे माता रानी बमलेश्वरी धाम। तो हमन पहुँचे हन माता रानी बमलेश्वरी धाम डोंगरगढ़ में। भांची एंड उद्गरिश माही, ये एकर चालू हो गए हे ओदे, ओदे। तो संगवारी हो, चलथन सुग्घर अकन ले माता रानी के दर्शन करबो। अउ ए भांची हरे, कोन गाँव से भांची ते बता दो। कोटरा। कोन गाँव? कोटरा। ए रथे कोटरा बांधा बाजार, जिला अम्बागढ़ चौकी, मानपुर मोहल्ला कथे किसने वाले। एकरो जिला मन आए बाएं हो गए संगवारी हो। त अभी पहुँचे हन हमन जस्ट एदे, गाड़ी ला खड़े वड़े करे हों और चलथन सुग्घर अकन ले आज के घूमू के थोड़ा से आनंद लेथन। चलो संगवारी हो, हमन जा रहे हैं। कहाँ जाथन बेटा हमन? बमलेश्वरी। अच्छा, चल बोल तो, चलो संगवारी हो बोल। चलो संगवारी हो, बमलेश्वरी जाथन। तो संगवारी हो, चलथन हमन बमलेश्वरी धाम घूमे बर आए हवन एदे। त अभी जात हन हमन ह, अउ एक कन अंजोर ह कइसन हे समझ नहीं आत हे, काबर अंधियार दे हे वो। अभी अभी कुछ देर पहिली ना पानी गिरे हे संगवारी हो ए डहर, एकर सेती थोड़ा सा फरक खात हे। अउ बैकग्राउंड में चलत हे गाना, अउ मोला तो नहीं लगत हे ठीक गाना, का पता कॉपीराइट भी आ सकत हे। अउ हमन ह अभी फिलहाल तो चप्पल रखत हन। तोर चप्पल ह माही? चप्पल ह। कहाँ गे हे? अरे, माही ह अपन चप्पल ला गाड़ी के डिग्गी में लुका दे हे, तो चलथन बैक कैमरा से आनंद लेके कोशिश करथन। तो आ जाओ। तो संगवारी हो, जस्ट पहुँच गेन हमन ह माता दरबार, ते भी जावत हन एदे। अउ ए साइड से माही एती जाबो। माही ह ज्यादा उद्गृष्ट असन करत हे संगवारी हो, एती जस्ट एदे पहुँचे ना, तुमन ला दिखत हे, नहीं दिखत हे, मैं नहीं जानो, काबर कि मैं बनावत हूँ वीडियो। और ए दे, ये मस्तीखोर हमर माही। इधर से बेटा, इधर से, इधर से, इधर से आ जा। तो फिलहाल बैकग्राउंड में चलत हे गजब वाले गाना, तो मोर नहीं है ठीक गाना, काबर कि हो सकत कॉपीराइट खावे आना, तो मैं का करहूँ पता नहीं, मोर खुद नहीं जाना, काबर कि फेमस सिंगर के हरे है। ये बैकग्राउंड के नज़ारा आप देखो। तभी हमन जात हन अंदर कोती। अंदर तो अंदर किसी जबरदस्त। अउ ये वाले कूलर ला चालू नहीं करे संगवारी हो, नहीं तो कहाँ मजा आतिस। ये वाले कूलर है। काबर एक नंबर के बड़े जन कूलर हे। अउ भगवान राम जी सुग्घर कन विराजमान हावे हे। एक ओती वाले कूलर चालू हे बढ़िया से, अउ ओतिक दन याद नहीं हे काबर कि बड़ सुग्घर पावन स्थल हमन आए हवन अभी। ये दे माता रानी के पावन दरबार। ये दे संगवारी हो, अभी भी सुग्घर कन ले बढ़िया बढ़िया लगत हे, काबर दर्शन करे हन माता रानी के। आज दिन शाम, शाम के बेला हे, त उतना ज़्यादा भीड़ नहीं हे, लेकिन बहुत सुग्घर अकन लगत हवे। अउ एदे उद्विरिस लइका हे, एदे डाक ढोलक ल बजाए के घुचकेले के कोशिश करत रहिसे, लेकिन नहीं घुचकेल पाइस। अउ माही अपन फ्रेंड से मिले रहिस अभी, माही के दोस्त, अउ मोला मिले हे संगवारी हो प्रसाद एदे अभी। तो इस प्रसाद को मैं पजाने वाला हूँ, मतलब खाने वाला हूँ। अउ एक ओती हवे भगवान गणेश के सुग्घर कन ले मंदिर। जय माता ईश्वरी मैया। अउ ये हरे हवन यज्ञशाला। हाथ मिला का बेटा, जा तोर दोस्त से। हैं? नहीं आज? अरे चल, चल फिर इधर चल, इधर चल, आ जा। वो दोस्ती नहीं कर रही है, दौड़ इधर। माही। अउ माही के दोस्त मिल के संगवारी हो, तो वहाँ मोर मारे खेला तो वहाँ दे उनकर सन। तो फिलहाल हमन घूमत हन हमन ह, अउ माही ह एकदम ज़्यादा अभी गंवा गे रिहिस, ओहा खोजे हे, तो ले देख मिलिस हे। अउ ऐसे कहाँ कहाँ नंगत भागत रिहिस ओहा। हे माही, ओ साइड जाए, इति आ, इति आ। ओकर घुमई फिरई अब चलत संगवारी हो। अउ हमन फिलहाल बैकग्राउंड में आप मन देखते हो, अब्बड़ जबरदस्त मंदिर, एकर निर्माण बहुत साल लगे हे बनात लेला, बड़ सुग्घर हावे हे। ये आप देख सकते हो, लगत हे जबरदस्त। अउ फिलहाल हमन ह एक ओती जावत हवन अभी ये मंदिर डहर, अउ ये दे मूर्ति हवे भगवान बजरंग बली के मंदिर। तो चलिए, ये ह खिलौना वाला देखथे तहने टूरी ह हर खिलौना तुम, खिलौना तुम करथे, एकर मारे दिमाग खराब हो जथे। अउ चलो, जय भगवान बजरंग बली के सुग्घर अकन दर्शन आज मंगलवार के दिन मिला मिलिस हे। जय बजरंग। चलो। अउ जय अम्बे मैया। चलो, घर जाए निकलत हन। आज ज़्यादा भीड़ भाड़ नहीं है, स्थानीय गाँव वाले मन घूमे फिरे ला आए, तो तेन मन सब आए हवे आसपास के, तेन मन अपन अपन दर्शन के मतलब लाभ लेवत हवे बढ़िया से। ये मिल गया, एकर दोस्त है, एकर मारे हमन हदास हो गए रहे ना अभी। अउ तभी एक आध फोटो खींच के संगवारी हो, तब हम निकल गए। जय। हाँ। कहाँ जाबो? एक बार बैठ। अच्छा से करो, चलो। कैसे करत हो? अच्छा वाला पोजीशन करना बेटा, अच्छा वाले। हैं? ओहो। त संगवारी हो, ये तो चलत हे समूह के फोटो खींचई, जेमे एक से एक पोज देवत रहिसे हमन दुनों झन। ये दे, मंदिर के जस्ट खाल्हे में। अउ माही ह का कथे, मरमारे नाचे नाचे कस करत हे। अउ हमन ह जस्ट निकलबो अभी ये दे, निकल ले। अउ गाना बंद होही त बहुत बढ़िया लगी संगवारी हो। अउ अभी मस्त गजब के ऑनलाइन टाइप के माता रानी के सुग्घर कर ले हे, कर दे हे। मतलब फोटो बना दे तो गजब के लग। तो संगवारी हो, हमन घर जाके निकलत हन, काबर कि हमन ला अउ दूसरा जगह जाना है, बूता हवे अउ काम हवे त। तो चलथन, हमन घर जाके निकलत हन। अभी बड़ा जोरदार नज़ारा यहाँ के आज देखे मिलिस माता रानी दरबार के, डोंगरगढ़ के। अउ आप मन ह चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो और वीडियो ला जतका ज़्यादा हो सके शेयर कर दो। हाँ बोल बेटा, कहाँ? शेर कर? हाँ चल, तो शेर कर जाबो। तो संगवारी हो, अभी शेर कर जाबो कहत हे, तो मैं बिल्कुल यहू ला शेर कर लेगत हूँ। ओकर बाद कौन कौन से शेर बोलथे ते मैं देखथों एला। अच्छा, फोटो खींचना है का तुम्हें? चलो जाओ, खड़े हो जाओ एक एक साइड। तो अभी ये मन जात हे शेर करा। और ये दे, कहाँ से वो? हाँ, तीर में आ बेटा, हमन बाघ मारे हरन। हाँ, अउ देखा, अरे, हाँ, संगवारी हो, ये हमन बाघ मारे मन ह बघवा के भयंकर इज्जत करथन। और बाघ मारे हमन के नाम हरे, गोतियार हन हमन ह, नागेश बाघ मारे मोला कथे। अउ ये हरे माही बाघ मारे, और ये ह उने हरे हमर भांची ह। ये दे, तो चलो फोटो खींचथन इकर मन के। तो संगवारी हो, घर जाए में वो दे जाब निकल गए हमन ह। और माही अभी भी थोड़ा सा हष्ट पुष्ट बलिष्ठ बूता करत हे। ये दे नीचे हावे बिचारी ह नानचुन। और माही सन हमन ह हर साल मोर बर्थडे के दिन आथन यहाँ, मतलब मंदिर। हाँ, हाँ बेटा बोल। बोलो, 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 बोलो। देख, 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 गाड़ी आत। चल, हाथ दे, हाथ दे। तो संगवारी हो, हमन जावत हन अभी गाड़ी कोती, जे कोती गाड़ी रखेन ते डहा। और बड़ सुघर लगिस आज माता रानी के दर्शन करके, मन ह एकदम शांत लगिस। और आपो मन ह सुघर अकन ले माता रानी के दर्शन करे बर डोंगरगढ़ धाम पधारो और सुघर अकन ले दर्शन ला पाओ और अपन मन के मुराद ला पूरा करो। माता रानी के दरबार नवरात्रि बखत तो भयंकर भीड़ रहिथे। और ये तीर बर हमन आ गे हन, ये दे गाड़ी रखथन ते पार्किंग जगह में। हाँ, का चीज? तो खिलौना तो अभी हमन नी लेन संगवारी हो, या पदोवत हे मोर खिलौना लेबे, खिलौना लेबे कहिके, लेकिन खिलौना तो नी लेन हमन हा। नहीं, लेबे। काबर? लेबे। काबर? लेबे। तो तोकर इतना सारा खिलौना हे, एक टुकनी खिलौना हे वो। हट, नहीं। एक टुकनी खिलौना हे एकर करा, फिर भी खिलौना के लेबे, खिलौना लेबे के रट मार दे हे। तो हमन हा खिलौना नी लेने वाला। चल बैठ बेटा। हाँ, चल बैठ। Ice cream, ice cream, ice cream. एकर आइसक्रीम के मारे मैं आइसक्रीम हो जाथों। हाँ, तब आइसक्रीम एक कन जगह देबे भैया, गाड़ी निकाले। हाँ, बस अतिक कोंदा हो जाही, अतिक कोंदा निकल जाहूँ संगवारी हो, त डट्टा हो गे रिसे दे भैया, इसे त कथे डट्टा कर दे रिसे। और हमन निकलत हन अब डोंगरगढ़ डहान ले, अब घर जाबो। अउ एमन ला मैं हा चाइनीज पकोड़ा खिलाए बर लेगत हूँ। ए देख, ए माही, कते करत हस रे? ये हा चपका जाथे। ये झाड़ मोमोज वाला है। का खाबे? मोमोज? तो आइसक्रीम खाही संगवारी हो, त एला मैं हा आइसक्रीम खवाए ला लेगत हूँ। तब तक के लिए तुमन वीडियो में बने रहा। तो ये हा रेलवे चौक डहान जाए के रद्दा हरे, गुरु नानक द्वार। अउ एती रेलवे फाटक तीर में, वो देख, गोठिया घलो चालू कर दे हे हमर घर भौजी हा। ये देख, यात्रीगण कृपया ध्यान दे। अउ ये रंग रंग के खाए पिए वाले सामग्री वाले दुकान मन लगे संगवारी हो। अउ मैं हा गाड़ी चलात चलात वीडियो बनात हूँ, लेकिन डर असन घलो लागथे, दुनों बुता एके संग नहीं हो आए। फिर भी एक कन डींग मारत हूँ, गंगेश के रोल ले के कोशिश करत हूँ कि अगर सका जाए, सका जाए ते। लेकिन गंगेश एक्सपर्ट हो गए हे अउ मैं ओती खास नहीं हूँ। त देखथन, और न्यू दिल्ली एवं तेवं सब सामग्री वगैरह एवं तेवं हवे हे। और डोंगरगढ़ के सभी सदस्य लोग इस टाइप से रेंगते हैं। एक कन ठसे रेलवे स्टेशन आप देख सकत हो। और हमन जात हन एक कन पंजाब मेडिकल डोंगरगढ़, जिहाँ लेना हे एक कन हमन ला दवाई। त उही कोती जात हन। अउ ये हरे रेलवे चौक, रेलवे चौक कोती ले हमन हा डोंगरगढ़ के सबसे खूबसूरत कॉलोनी दिखाहूँ आप मन ला, जिहाँ मतलब मोला बहुत पसंद है भाई वो हा। वो क्षेत्र ह, वो इलाका ह, काबर कि बहुत ही बेहतरीन लगथे, सेम टू सेम गांव देहात के फीलिंग आथे आए बर। वो कोती जाबे तो हरा भरा एकदम प्राकृतिक स्थल आप मन ला देखे मिलही। एला कथे रेलवे कॉलोनी, जो बहुत ही बेहतरीन बने रथे। यहाँ के अधिकांश घर में आप मन देखो, सीमेंट वाले सीट के अभी भी घर बने हे दे, और आधा ले ज़्यादा घर मन हा में पूरा जतना लकड़ी से डिजाइन होए रथे दे। देखते एकदम आजकल तो गांव मन हा शहर असन लगथे, काबर कि वहाँ बिल्डिंग बिल्डिंग हो गए एकदम से। और एक कोती के घर मन हा अभी भी एकदम मस्त है, नॉर्मल से। ये दे, देखा संगवारी हो, ये हरे रेलवे कॉलोनी, मोला बहुत प्रिय है, मोला अच्छा लगथे। तो चलथन अउ आगू कोती बढ़थन। संगवारी हो, जस्ट ये दे अभी डोंगरगढ़ पहुँचे हमन हा, त ए तनु egg roll centre and momos Chinese pakora वाले सेंटर में आमलेट, भुर्जी, उबला अंडा, एग रोल, में ये जितेन भाई हा संघर गे, त मैं हा ये दे का खाबे ऐसे कथे, त मैं कहूँ का खवात हस कहिके, तो लाइव पूछथन संगवारी हो, का खिलात हस? ते का खाबे? ते का खिलात हस? ते का खाबे? जोन बोलबे तोन खिला देबो। मैं कहूँ बोकरा। चल ठीक है, के वाला? ये कहाँ मिली भाई? के वाला खाबे? का वाला? अंडा अंडा वाला खाबे? नहीं, नहीं खाओ। अरे, तुमन का खा रहे हो तुमन? हम तो खा रहे हैं। का खाओ? एक से खान। भाई, एक ठा रोल बनाबे भैया मोर बगा। वो एक खान, मन बोकरा ही खान, वो अंडा वाला। ते मन हा बोकरा खाथे संगवारी हो, मैं हा फिलहाल मैं आप लोग बता देता हूँ रियल में, मैं नहीं खाऊँ बोकरा। और मैं नहीं खाऊँ बोकरा, यही मन खाथे, ये मन बन गए दमान छोकरा। और मैं फिलहाल अभी ठाड़ कुंवारा हूँ। जे दिन मोरो हो जही ना बर बिहाव, ते दिन करहूँ महूँ ह बोकरा के नियाव। अरे, हाँ, ले ठीक। और तुम्हार साइकिल धर क्या है? हाँ, जो धर चला थे। और मैं तो देखे हो ना, गाड़ा में लात रहे। चंद्र कुमार साहू जी ह घलो मोमोज ले ला रहिस हे। अंडा लेगा थे का ना? अरे, अंडा दुकान में का ले ला रहिस हे साहू ह, नहीं जानो मैं, शायद अंडा लेके ले ला रहिस होही, चीला वगैरह हुआ। और वो का खा हे पता नहीं। और हमर बर्थडे गर्ल मन ह ओती भीड़े संगवारी हो, मैं मतलब भुला गे रहे हूँ वहाँ दे। त भांची मन घलो खाए भीड़ गे हे। तत्कालिक खाओ बेटा। ओकर मन डहा जात हूँ। और ये हमर रोल वाले भैया, अरे भैया, और ये मन खाए भीड़ चालू कर डरे हे दे। एक कन धीरे धीरे पानी खात। त ओ चुचुरा चटनी नहीं खाओ? नहीं। नहीं खाओ? तेहा? नहीं खाता। त तेहा खाएगा ना का? ए मन हा वो चुचुर चटनी नहीं खान कथे, चुचुर लागथे सीख के। तो चलो जल्दी जल्दी खा बेटा। ए दे खाए पिए के हो गए चालू, और मेरे सोनोनी के पानी। ये है प्यास मर गए। ए दे बेटा। तो चुचुर चटनी मांगे न भांची तेहा। दे दे भौजी एक कनी। वो चुचुर आएला। हाँ, हाँ। नहीं खाथे वो हा। वो हम आही नहीं खाते, वहू हा ढेरिया दिस। हाँ। वैसे संगवारी मन घलो अभी झोरिया झोरी के उठत हे दे। अउ एदे संगवारी अति प्रिय हो गए हे, नंगन अंगठी मंगठी चाटत हे दे। अउ एमन हा एक सरिया खा रहे संगवारी हो, मोर संगरा एमन दूसरिया खाही। हाँ, दूसरिया खाहू ना। हाँ, अब मैं एक कनिक मिल के आथूँ गोविंद से। गोविंद माय फ्रेंड, जानथस नहीं गोविंद ला? जे स्कूल लाइफ में तोला नंगत गुपचुप खवा खवा के छोटे के बड़े करे। मैं बता देता हूँ जाके। अभी जितेन अपन मुँह कबूल करिस हे कि चम्मच चुरा रहे हो कि के। और वही वाले दाबेली सेंटर हमारे गाँव जाते संगवारी हो। अरे, वेयर is Govind? ये है गोविंद के उड़न खटोला। और ये है हमारा गोविंद चाट कॉर्नर के प्रोपाइटर संचालक गोविंद देवांगन जी। और जे हा ये भी अपन उड़न खटोला बनले हे, ये देख जबरदस्त टाइप के बनवाए हे ला। और यही नंगत कुदाथे और अंतिम अंतिम क्षणों में चलता हुआ गुपचुप हा, गुपचुप के पानी दे हे वाले पानी, गोंदली, गुपचुप एंड खस्ता वस्ता जो भी है, खसकता वगैरह। और ये में अउ खड़सा बना हे ते पठउआ असन। त इहाँ अउ अन्य सामग्री मन रखाए रथे, अउ गैस, होम डिलीवरी गैस के घलो करथे शायद तक है। तो फुल व्यवस्था के साथ त एक आध प्लेट मैं अभी नहीं खाऊँ, वो नोनी मन हे खात हे, दिकरे मन सन भीड़े हों, तो मैं भी नहीं खात हूँ संगवारी हो। तो सब बड़े बने गोविंद। अब अब्बड़ दिन में भेंट मुलाकात होहे, मजा आगे तोर संग। दिन गुपचुप खाए ला रहे हो, ते दिन के मिले हन हमन दोनों झन। तब पानी गिरिस नहीं था तुहर गाँव में? अच्छा, जोर से गिरिस हे कि इसने हल्का फुल्का? त कैसे ये सूखा सूखा दिखथे पगला? ये दे, ये दे। ये सुखाई घाम हुई थे। के बजे गिरिस? 4 बजे। हमर गाँव में पुटुर पाटर करके टिप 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 बंद। पुटुर पाटर। हाँ, पता नहीं ये साल मानसून ह कैसे सुनही, नहीं सुनही, ते समझ नहीं आते। थरहा डाल रहे। अच्छा, थरहा नहीं डाले हे। हमरो घर थरहा डाले के तैयारी चलत हे संगवारी हो। थरहा डाले वाली वीडियो आप मन ला देखाहूँ, बिल्कुल यूट्यूब में कोचक के देखहू तुमन ह, खुसर के देखहू। वीडियो ल झरत ले देखे करो, लाइक करे करो, सब्सक्राइब करे करो, नंगत बगरा दे करो एती ओती जतर कतर, और तभे त मजा ही। त बहुत दिन के बाद में गोविंद से मिले हूँ, तो खुश हे। और मोला अभी बोलिस हे फुसुर फुसुर, तुमन नहीं सुने हो, घर जाके जन गुपचुप खा लेबे अइसे के, त मैं ह गुपचुप खाहूँ। और हमर गाँव में बड़ मिस करथे गोविंद ल। पहली हमर गाँव आत इसे गुपचुप बेचे ला, लेकिन अभी भी नहीं आया। ये है रामाटोला, ये ज़्यादा दूरिहा नहीं है हमर गाँव ह। ये दे वाले रोड जाथे, ये दे जस्ट 4 किलोमीटर लगभग पड़थे ना जी, अंताजी अंताजी। त अब्बड़ मिस करथन, आथे बेचारा, मतलब मया दया धरे हे, हमन आत हन त बिल्कुल खात पियत रथन और संग में बैठ के गोठियात घलो रथन। तो चलथन संगवारी हो और वीडियो में बने रहो। तो ये दे संगवारी हो, बर्थडे हो गए चालू। ये दे हमर गा भांची केक वेक काट के माही खवात हे और मैं ह वीडियो बनात हूँ संग में बैठ के दे पाछू में। और एती उकर जम्मो एती ओती चारों कोती संगवारी मन आए हाबे हमर गांव के। त बर्थडे केक खवई चलत हे और हमर घर नानचुन मौली बेटी ला वो देख खिलात हे, वो खा नहीं सकत हे बिचारी, ऊपर वाले होंठ में लटक गए हे दे। हाँ, ऐसे खा बेटा, हाँ ऐसे खा, हाँ। ये दे कटिंग होता हुआ और इसी बीच पिताश्री का आगमन, पिताश्री को खिलाते हुए और खिला खुली के ये दे आज के बर्थडे कार्यक्रम ह निपटी संगवारी हो। त वीडियो कैसे लगी संगवारी हो, तो बिल्कुल तुमन ह लाइक कर, कमेंट करके बिल्कुल बताहू। और कोई कर का गोठियाना होही तेला अउ गोठिया दूहू। त मिलथन हमर नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छे बैठ।